सुजलां अतुलां सुजलां सुफलां मातरम्। श्यामलां सरलां सुस्मितां भूषितां धरणीं भरणीं मातरम्। वंदे मातरम्। ज्यादातर मैं रफ़ी साहब के गाना गाऊँ और लता जी के गाना गाऊँ, अउ ओही मन ला मैं अपन गुरु समझता हूँ। कि कोई भजन आथे का? मैं काबर के देखे हूँ, आप मन नवरात्रि के समय में भी बहुत सारा परफॉर्मेंस करे हवो, ते एकाध माता के भजन भी सुना दो। ए दिया वो दिया, दिया माहे तेल, मोर महामाई के जोत बरगे, खेल बैगा खेल। ए दिया वो दिया, दिया माहे तेल, मोर महामाई के जोत बरगे, खेल बैगा खेल। तो हे सिर्फ 13 साल की उम्र में कक्षा 8वीं में पढ़ने वाली ये कनक साहू जो है, आज अतेक सुंदर गावत हावे अउ वाकई में अवइया बेरा में एक बहुत बड़े कलाकार के रूप में भी जो है उभरने वाली हवे, ये साफ तौर में दिखाई देवत हावे। बोले जाए कि आप मन जो है, कैमरा के सामने गाना पसंद करहू या स्टेज में, तो कनक साहू कौन ला चुनही? सवाल बहुत कठिन है। अउ आजकल तो कमेंट के जमाना है, कमेंट में दनादन फिर हमन ला किही कि छत्तीसगढ़िया नोनी ले छत्तीसगढ़ी गीत नहीं गवा है, जैसे करके। तो बिल्कुल भाई, हमन चाहथन कि छत्तीसगढ़ी गीत एक ठन बढ़िया तड़कता भड़कता हो जाए। जी, बिल्कुल। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। पंछी उड़थे आगास, करथे बिरछा मा बास। धरती माई बिना दाना पानी पाबे कहाँ रे। 26 जनवरी के वो दिन रहिस हवे संगवारी हो, जब कनक साहू हा जो है बिलासपुर में गणतंत्र दिवस के कार्यक्रम रहिस हवे, उही दौरान जो है एमन हा परफॉर्म करिस हवे अउ वंदे मातरम के जो गीत है वो गाए रहिस हवे। त ओखर बारे में बताओ कि आप मन ला जो है इनविटेशन कैसे मिले रहिस हवे अउ इही गाना गाना है करके जो है आप मन कैसे सोचे हवो या वहाँ से ही आप मन ला बताए गे रहिस हे? वंदे मातरम के 150वां वर्ष रहिस हे। त ओखर बर ओही वाले गाना ला गाना रहिस हे, अउ कलेक्टर साहब मन सौरभ सक्सेना सर से कांटेक्ट करके मोला बुलाए रहिस हे, त मैं वहाँ फिर जाके गाए रहेंव। फिर, अच्छा, जैसे वंदे मातरम ये आसान तो नहीं है, बहुत ही ज़्यादा कठिन है, तो के घाव प्रैक्टिस करे रहे एला गाए बर? मैं पहली भी, मतलब, पहली साल मा भी जब गात रहे हूँ 26 जनवरी मा, तो ये गाना, मतलब, ऐसे बहुत बार गा चुके रहे हूँ। तो प्रैक्टिस तो रहिस हे, लेकिन फिर पता चलिस कि पुलिस ग्राउंड मा गाना है, तब मैं थोड़का नऊ करे रहे हूँ। अच्छा, काबर कि वो जो वंदे मातरम है, वो इतना आसान नहीं है कि कोई भी ओला गा ले, ओकर सुर, लय, ताल बहुत अलग हावे। 3 दिन के अंदर में 32 से भी अधिक मिलियन तक जो है वो वीडियो वायरल होइस हवे, जउन हा बहुत बड़े बात आय। वंदे मातरम्। सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्य श्यामलां मातरम्। वंदे सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्य श्यामलां मातरम्। वंदे मातरम्। शुभ्र ज्योत्स्ना पुलकित यामिनी, फुल्ल कुसुमित द्रुमदल शोभिनी। सुहासिनीं सुमधुर भाषिणीं सुखदां वरदां मातरम्। सप्तकोटि कंठ कलकल निनाद करले, निसप्त कोटि भुजै धृत खर करवाले। सप्तकोटि कंठ कलकल निनाद करले, निसप्त कोटि भुजै धृत खर करवाले। अबल मत बाले, बाहुबलि धरिणीं नमामि तरिणीं रिपुदल वारिणीं मातरम्। वंदे मातरम्। तुम ही दुर्गा दश प्रहरण धारिणी, कमला कमल दल विहारिणी, वाणी विद्या दायिनी नमामि त्वम्। नमामि कमलाम् अमलाम् अतुलां सुजलां सुफलां मातरम्। श्यामलां सरलां सुस्मितां भूषितां धरणीं भरणीं मातरम्। वंदे मातरम। बहुत ही सुघर, बहुत ही ज्यादा अद्भुत। आप मन खुद भी सुन सकथो कि ये गाना जो है कतेक ज्यादा सुघर हावे। वंदे मातरम के ऐसे लागत हवे कि आज जो मान हवे वो अउ भी ज्यादा जो है ऊंचा हो गया हवे। छत्तीसगढ़ी गीत ला मतलब कैसे देखते हो? छत्तीसगढ़ी गीत ला अगर आप मन ला अभी तक कोनो एल्बम में गाए हो गाना वाना? हाँ, लेकिन छत्तीसगढ़ी नहीं गाए हँव। छत्तीसगढ़ी एक भी नहीं गाए हो, लेकिन छत्तीसगढ़ी गीत गाथो, है ना? तो ठीक है भाई, अब बात छत्तीसगढ़ी गीत के होवत हावे अउ सुर के ध्वनि हमर संग में बैठे हावे, त जरूरी हावे कि छत्तीसगढ़ी गीत भी सुनना है, काबर कि अगर छत्तीसगढ़ी गीत नहीं सुनबो, त हमर जउन दर्शक मन हावे, ओमन ह नाराज हो जाही। अउ आजकल तो कमेंट के जमाना है, कमेंट में दनादन फिर हमन ला किही कि छत्तीसगढ़िया नोनी ले छत्तीसगढ़ी गीत नहीं गवा है, अइसे करके। त बिल्कुल भाई, हमन चाहथन कि छत्तीसगढ़ी गीत एक ठन बढ़िया तड़कता भड़कता हो जाए। जी, बिल्कुल। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। पंछी उड़थे अगास, करथे बिरछा मा बास। धरती माई बिना दाना पानी पाबे कहाँ रे तैं थिराबे कहाँ रे। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। जैसे बोले हो कि 3 से 4 साल की उम्र आपकी रिहिस हावे, तब ले गायकी के शुरुआत होए हवे। तब मैं वो पहली गाना ला ही सुनना चाहूँ कि कौन से वो गाना रिहिस हवे, जउन ला जो है कनक साहू हा गा के आज यहाँ तक पहुँच चुके हवे। मोर पहली गाना रहिस हे, एक ठन रफ़ी साहब के एक कंपटीशन रहिस हे, जेमा हमन ला गाना गायन रहिस हे, तेमा मैं सेकंड आए रहे हूँ। अच्छा। मोर फर्स्ट कंपटीशन मा, त ओमा मैं गाए रहे हूँ, आदमी मुसाफिर है, आता है जाता है, आते जाते रस्ते में यादें छोड़ जाता है। आदमी मुसाफिर है। अरे वाह, बहुत बढ़िया। तो जब ये गाना आप मन गाए रहे हो, तो सबले पहली मतलब का सोच के गाए रहे हो, का कुछ मन में रहिस हवे गाना गाए के समय? ओ समय तो इतका छोटे रहे हूँ कि अभी कुछ याद नहीं है। हाँ। ओ समय के तो ऐसना रहिस हे कि पापा ले सुन सुन के ही सीखे हों, त अब जो मतलब ओहा रफ़ी साहब के गाना गाथे, त रफ़ी साहब के गाना कंपटीशन में भी गाए रहे हों, अउ ओखरे ले मतलब सीखे रहे हों, काहे कि पहला गुरु तो वही है। अउ ओही ह मोला मतलब स्टार्टिंग में हमन हारमोनियम लेके बैठन अउ ह मोला सिखाए, अउ ओखर बाद फिर मैं हा म्यूजिक टीचर से सीखे हूँ। अच्छा, मतलब म्यूजिक टीचर से ही आप मन सीखे हवो और सबले पहली गुरु जो है आपके पिता रहिस हवे। कनक साहू, आप मन ये भी बताओ कि अगर आप मन ला ये बोले जाए कि आप मन के पास दो ऑप्शन रखे जाए और बोले जाए कि आप मन जो है कैमरा के सामने गाना पसंद करहू या स्टेज में, तो कनक साहू कौन ला चुनही? सवाल बहुत कठिन है। मैं ह चुनहूँ स्टेज म गाए बर। स्टेज में। हाँ। ऐसे काबर कि कनक साहू जो है मोबाइल ला नहीं चुने और स्टेज ला ही चुनही? मैं चाहत हूँ कि लोग मोला लाइव सुने अउ वो समझे कि कतका मतलब का क्वालिटी है वॉइस मा अउ गाना ला कैसे निभा पात हूँ। काहे कि जो गाना है तेन हा अगर सामने ले जो सुन के जो फील आथे, तेन हा अच्छा लगथे त। तेन हा अच्छा लगथे। तो शायद वो फीलिंग और वो जो लाइव कनेक्शन हवे, वो जो है मोबाइल में नहीं आ सके और यही कारण है कि कनक साहू जो है मोबाइल कैमरा ला नहीं बल्कि जो है स्टेज ला चुनही, ताकि वो लोगन मन से जो है करीब से जुड़ सके। तो जब आप मन घर में रिहर्सल करत हो फिर हर एक गाना के कि कैसे कौन गाना ला गाना हवे ऐसे करके, तो आप मन कौन कौन से गीत सबसे ज्यादा गात हो? ओ दरी मैं मतलब बहुत छोटे रहे हूँ त इतका तो ज्यादा याद नहीं है। हाँ। बाकी मतलब ओ समय काहे कि पापा रफ़ी साहब के गाना गात रहिस हे, त ज्यादातर मैं रफ़ी साहब के गाना गाऊँ और लता जी के गाना गाऊँ। अउ ओही मन ला मैं अपन गुरु समझथौं, अउ ओखरे मन से गाना ला सुन सुन के सीखथौं और ओमन के गाना ला करे के कोशिश करथौं। अच्छा, बात जैसे लता मंगेशकर जी के आप मन आज करत हावो, बड़ सुरता हमन करथन, काबर कि ओहा जो है सुर के धनी रिहिस हावे। ऐसे में हालांकि हमर बीच में नहीं है तो का होगे, लेकिन आज जो है ओखर मन के आवाज आज भी लोगन मन के दिल में बसे हावे, ओखर मन के नाव आज भी जो है अंतस ला छू डारथे। त त सबले पहली जो है अब यही चाहत हन कि अगर बात लता मंगेशकर जी के हो गे हवे, तब ओकर मन के कोनो ऐसे गीत जेन ला आप जो है अभी हमर दर्शक मन ला सुनाना चाहो। हमको मिली है आज ये घड़ियाँ नसीब से, जी भर के देख लीजिए हमको करीब से, फिर आपके नसीब में ये बात हो न हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो। लग जा गले। बहुत बढ़िया, बहुत ही सुघर और बहुत ही अच्छा गीत हावे। और जब भी एला हमन सुनथन, त वाकई में एक अलग ही जो है फीलिंग वो मन में आ जाथे। तो कनक साहू, आप ये बताओ कि अतेक छोटे से उम्र में जो है आप मन गायकी के शुरुआत करे हावो, फिर अभी की अगर बात करन, त आपकी उम्र सिर्फ 13 साल के हावे। ऐसे में आप मन ये संगीत जगत ला कैसने देखथो, अउ आप मन का सोचथो कि अवइया बेरा में कनक साहू जो है कहाँ तक जाना चाहत हवे? और रही बात छत्तीसगढ़ के माटी ले निकले आप एक नोनी हावो, त छत्तीसगढ़ के नाम ला कहाँ तक रोशन करना है, का कुछ सपना हावे? मैं चाहता हूँ कि मोर करियर ही मैं म्यूज़िक में बनाना चाहता हूँ। और मैं चाहता हूँ कि पूरा दुनिया मोला जाने, जैसे कि लता जी ला सब झन जानत रहिसे। और जैसे ओकर गाना ला सब झन आज भी याद करथे। तो मैं चाहता हूँ कि मैं छत्तीसगढ़ के सांस्कृतिक सब कल्चर ला लेकर मैं आगे बढ़ाऊँ और पूरा देश भर मा, पूरी दुनिया मा अपन नाम, अपन परिवार के नाम और पूरे छत्तीसगढ़ का नाम रोशन करूँ। तो जब पहली बार मंच में आप मन चढ़े रहे हो, आप मन ला पता चलिस हे कि आज मोला मंच में गाना है, 10 लोग के बीच में गाना है, तो फिर घबराहट तो जैसे कि रहिस नहीं से, कौन से गाना गाए रहे हो आप मन? वही वाले आदमी मुसाफिर हे। अच्छा, आदमी मुसाफिर हे। हाँ। और मैं बहुत से ऐसे वीडियो देखे हूँ, जेमा आप मन भजन की भी, बहुत सुघर भजन भी आप मन गाथो, तो एक आध भजन भी सुना दो हमर दर्शक मन ला। मैं एक ठन श्याम भजन सुना देता हूँ। तीन बाण के धारी, तीनों बाण चलाओ ना, मुश्किल में है दास तेरा, अब जल्दी आओ ना। तीन बाण के धारी, तीनों बाण चलाओ ना, मुश्किल में है दास तेरा, अब जल्दी आओ ना। हारे के सहारे मेरे, हारे के सहारे, हारे के सहारे मेरे, हार हराओ ना। तीन बाण के धारी, तीन बाण चलाओ ना, मुश्किल में है दास तेरा, अब जल्दी आओ ना। बहुत सुघर, बहुत ही सुंदर भजन आप मन गाए हवो। ऐसे जब आप मन जाथो तो अधिकतर सांस्कृतिक कार्यक्रम में ही आप मन परफॉर्मेंस करथो? नहीं, ऐसा नहीं है, काहे कि जो बॉलीवुड भी होथे, जो कार्यक्रम होथे, तेहू मा मैं परफॉर्म करथौं। अउ सांस्कृतिक मा जैसे जो जागरण वगैरह होथे, अच्छा। तेन मा करथौं। अउ देशभक्ति मा, रिपब्लिक डे, माता के कोई भजन आथे का? मैं काबर के देखे हूँ, आप मन नवरात्रि के समय में भी बहुत सारा परफॉर्मेंस करे हवो। त एकाध माता के भजन भी सुना दो, काबर कि छत्तीसगढ़ के एक ऐसे नोनी हवे संगवारी हो, जेन ह आप मन देख सकत हावो कि हिंदी और छत्तीसगढ़ी गीत अउ कतेक सुंदर सुंदर भजन जो है मन ह गावत हवे, यानी कि कहीं पर भी जो है कोनो बदलाव देखे बर नहीं मिलत है, बल्कि एक से एक गाना जो है अपन अंदाज में, अपन सुर में गावत हवे, जो उन्हें सुने ले खातिर जो बहुत ज्यादा ही सुघर लगत हवे। त एकाध माता के भजन भी हमन सुनना चाहत हन। ए दिया वो दिया, दिया माहे तेल, मोर महामाई के जोत बरगे, खेल बैगा खेल। ए दिया वो दिया, दिया माहे तेल, मोर महामाई के जोत बरगे, खेल बैगा खेल। मोर महामाई के जोत बरगे, खेल बैगा खेल। मोर महामाई के जोत बरगे, खेल बैगा खेल। ए दिया वो दिया, दिया माहे तेल, मोर महामाई के जोत बरगे, खेल बैगा खेल। बहुत सुंदर, बहुत ही सुघर गीत आप मन गाए हवो। त देख सकथो संगवारी हो कि कतेक सुघर जो है माता के भजन एमन ह सुनाए हावे। बहुत ही सुने में मतलब अतेक ज्यादा सुघर हावे कि आप मन खुद ही समझ सकत हावो कि किस हद तक जो है सिर्फ 13 साल के उम्र में कक्षा 8वीं में पढ़ने वाली ये कनक साहू जो है आज अतेक सुंदर गावत हावे। अउ वाकई में अवइया बेरा में एक बहुत बड़े कलाकार के रूप में भी जो है उभरने वाली हवे, ये साफ तौर में दिखाई देवत हावे। त अब जात जात जो है एक अउ गाना हमन कनक साहू से सुनना चाहथन, जो कि उहाँ जो इंस्ट्रूमेंट में बजा के सुनाही, काबर कि जो है अब तक आप मन तो है बिना म्यूजिक के, बिना बैंड बाजा के गाना सुने हावो, लेकिन अब जरूरी आगे हावे कि हमर दर्शक मन ला जो है हमन एक म्यूजिक इंस्ट्रूमेंट के साथ में हमन गाना चाहन। अजी रूठ कर अब कहाँ जाएगा, जहाँ जाएगा हमें पाएगा। अजी रूठ कर अब कहाँ जाएगा, जहाँ जाएगा हमें आएगा। अजी रूठ कर अब। निगाहों से छुप कर दिखाओ तो जाने, ख्यालों में भी तुम ना आओ तो जाने। अजी लाख पर्दों में छुप जाएगा, अजी लाख पर्दों में छुप जाएगा, नजर आएगा, नजर आएगा। अजी रूठ कर अब कहाँ